चढ़ाथे नी, त लक्ष्मी ल चढ़ाबे सत्यनारायण कथा में, त लक्ष्मी कोन हे? सत्यनारायण के पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर चरण कमल में समर्पण करबे ना, लक्ष्मी प्रसन्न हो जाथे, बेटा, मोर भगवान के चरण में अर्पण करत हस रे, जा तोर घर में मोर निवास रही। एकरे सेती हे नी, दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दान से कल्याण। त आजकल हमन लालच में पूजा करथन माता लक्ष्मी के, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता निया। लालच में करबे ते, भगवान के चरण में समर्पण कर दे, लक्ष्मी तोर घर खुदे आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति के आर्डर नहीं रही त लक्ष्मी थोरे आ जाही भाई। अउ पति प्रसन्न हे तब लक्ष्मी ल भेजही हो। भगवान के आराधना करो, हमन एके ठन के पूजा करथन, जय लक्ष्मी माता, सोना चांदी नी आए। भाई, ओकर घर वाला के आर्डर नहीं रही, तोर घर जबरदस्ती आ जाही का वा? तो नारायण के आराधना करो, अउ भगवान के आराधना होही, तहन लक्ष्मी आबे करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, ये जतका धन दौलत हे, वस्त्र, चीज बस, सब काकर हे? वो लक्ष्मी तो हे। तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता। कइसे? वो कपड़ा पहिरे हन तहू लक्ष्मी के स्वरूप हे, गहना गूठा पहिरत हन तहू लक्ष्मी के, धन दौलत खात पियत हन सब लक्ष्मी के, बैंक बैलेंस हे सब लक्ष्मी के। कइसे? तब वो नारायण के आराधना करबे त लक्ष्मी भरपूर रही। अब एके ठन के पूजा करबे त लक्ष्मी नहीं आए ददा। तो भगवान के चरण कमल पकड़ो, लक्ष्मी लाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोई भी चीज लेथो तो भगवान में समर्पण कर दे। लुगरा ल घलोक लेथस नी, राजिम के दुकान में, तो भगवान में अउ नहीं त एक ठन धागा ल चढ़ा दे, ए दे भगवान, तोर कृपा से ले हों कही। त कहाँ पाबे, आजकल तो दुकाने ल पहिर के आथे। जाओ ट्राई कर लो कहा, तो ट्राई वराई नहीं करे, सीधा, हाँ, पूरा पहिरही वो। कइसे? अउ पहिरही, अउ काला हेरबो दई, ले छन पहिरे बर कही। ऊंचे लागत हे, कतका के आ, कत अब्बड़ गरू हे बहिनी, अब्बड़ गरू हे। अइसे कहात, हाँ, बिहान दिन कनिहा पीरा शुरू होगे। अब्बड़ कनिहा पीरात, मार। दुखही भगवान में चढ़ाय हे। कइसे? खिनवा ले दारी, नावा खिनवा त ओकर आन दिन मुंह ढांकही अलग, अउ जे दिन खिनवा रहे रही ते दिन, हाँ, आन दिन अइसे मुंह ढांकही, अइसे। अउ जे दिन नावा खिनवा पहिर रही ते दिन अइसे करथे, अइसे। से पानी जही त हलाथे ला, ई अब कतका के आ तोर खिनवा, काला बताबे बहिनी, आगी लगत कीरा परत हे। अइसे कही, कइसे? त आगी लगत तेल ते कार पहिरत हे। बोलो, भगवान में समर्पण कर दे माँ, तोर कृपा से मिले हे मोला, दया कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो धन लेथो दौलत, हाँ, गहना गुठा लेथो ते सफल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रियांशु यादव अउ दिव्यांश यादव परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। त नाप धरे हो काजी? तोर समझ नहीं आथे, को झन लिखवा दे, काबर ये ब्रेक नहीं है, है नहीं? हाँ, लिख के दे बाबा, हैं? हाँ, बोल दूँ। वो का कहाथे समझ नहीं आता, उपरहा म अउ गड़बड़ हो गई, है नहीं? एकर सेती जबान ह समझ नहीं आता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक घाव बोले हो, एक ठन नाव की तेल अउ आहे हो, त लिखवा दे दादा, हैं? अउ लिखवा के नान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। एकरे वजन के मोला सोन चांदी के दान कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे वजन के कीमती जेवरात के दान कर दे, है नी? भगवान के वजन के कहाथे। सत्यभामा ला तो अहंकार रहा है, अई जतका कबे ततका तौल दूं दई फेर, है नी? हाँ, पति ल छोड़ दे कथे, लानो तराजू किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तराजू में एक डहर भगवान बइठे हे, अब ये सोन चांदी ल निकाल के मढ़ाइस गा, अउ देखनी पड़ गे सब दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन कहात, "ई बड़े घर के बेटी दई, सब्बो ल तौल दी।" त गा, भगवान ल तौले सकबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो जतका डारत जाए, वो टंगाए चढ़ाए गा वो। भगवान बइठे थे, एक कनी तिल भर नी उठे, पूरा जहिजात रहिस, गहना गुट्ठा सब ल चढ़ा दीस, तब ले भगवान के वजन के बरोबर सोन चांदी नी होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कइसे करांव? तब वो गुरु के चरण पर लिस, गुरु जी, कइसनो करके दया करे भगवान ला, मोला छुड़ाना हे। सत्यभामा का अहंकार नष्ट होगे, यहाँ तक इस मान तक मनी रहे तहू लान के मढ़ा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिल भर नी टले, गुनउल होगे एकर, अन मन ह त भरमित हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? गुनउल होगे ना, अउ नान के वो तराजू म सोन चांदी इस मान तक मनी तिही मढ़ा दिस गा। जइसे तुलसी दल ल मढ़ाइस हे, वो तो टंगा गे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान के वजन कम होगे, ये तुलसी दल के वजन जादा होगे, है नी? हाँ, अब मुक्ता दारेन किस, है नी? तोर सोन चांदी काम नी आई सत्यभामा, केवल काम आई त का तुलसी दल। सबसे ऊंची प्रेम सगाई। भगवान धन दौलत में नहीं बिके। कइसे? ओला धन दौलत नहीं चाहिए, दुनिया ला तो देथे का? कइसे? मेवा मिष्ठान नहीं चाहिए, केवल का चाहिए? प्रेम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेमी प्रेम से, प्रेम से प्राप्त करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही धरती का अवतार हे सत्यभामा। अब उही कहि दिही भौमासुर ला, एला मरत ले मार दे कहि कि नहीं, तब भौमासुर मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर अत्याचार बढ़ गे हे, राज राज के राजकुमारी कंवारी छोकरी मन ल नान नान के बंदी बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ के झन छोकरी? 16,100। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब कन्या मन, पाप के घड़ा भर गे भौमासुर, हे नी? अउ ओकर पत्नी रहय भौमावती, ते भगवान कृष्ण के बड़ा भक्तिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, राक्षस रिहिन हे, लेकिन ओकर पत्नी मन भगवान के भक्तिन रिहिन। रावण, मंदोदरी शिव भक्तिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरण्यकश्यप होय त कयाधु, हे नी? हाँ, भगवान नारायण के बड़ा भक्तिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कंस, त कंस के दू झन, हाँ, पत्नी जरासंध के बेटी, वहू मन भगवान शिव जी के परम भक्तिन रिहिन। ए दे, कइसे? हाँ, भगवान के भक्तिन रहय भौमावती। हाँ, सुंदर, एक ओकर पुत्र, तेकर नाम भगदंत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भौमासुर प्रयाग ज्योतिष में राज करत हे, चारों तरफ आग के गोला बने हे ददा, उहाँ कोनो प्रवेश नहीं कर सके। अउ ओकरे राज में जाना हे, हाँ, ओला मारे बर। अउ धरती के अंश कही हे मर जाय कहिके, तब मरही। त धरती के अंश कोन हे? सत्यभामा। जम्मो देवता आके भगवान कृष्ण के निवेदन करे लगे, भगवान, ये तो दुनिया ल त्राही त्राही मचात हे, कतको अपराध कन्या मन ल हरण करके लेग गे हे, अब कइसे करांव, हे नी? ये हमर दुख के हरण कर दे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया कथे, ले ठीक हे, लड़ई करे बर जहूं मैं। अउ लड़ई करे बर निकलत रहय त कामे जाना हे? गरुड़ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गरुड़ ला वाहन करे लग गे ददा, हे नी? अजी गरुड़ देवता, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गरुड़ चले आथे त गरुड़ उड़थे ना, त ओकर पंख में वेद के पाठन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के वाहन हे गरुड़ हा, पक्षी मन के राजा हे। अउ जब गरुड़ उड़थे, त वो उड़थे त ओकर हवा में का होथे? वेद के पाठन। हाँ, एकरे सेती पूजा पाठ में घंटी बजाथन, तेमे गरुड़ के प्रतिबिंब रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घंटी बजाथन, तेमे गरुड़ रथे नी। हाँ, बाबा जी की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। थानूराम पटेल जी की ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उड़थे गरुड़ हे ना, त ओमे वेद के पाठन होथे दाई ददा। हाँ, एकरे सेती पूजा में घंटी बजाथे, कथा भागवत में, मंदिर देवाला में, त घंटी में अइसे गरुड़ रथे, गरुड़। अउ घंटी बाज गे, तहन समझ जाओ, वो बाम्हन मंतर ल घलोक भुला जाथे नी, त वो घंटी बाजथे, तेमे पूर्ण हो जाथे। तब तो आरती करत रही, घंटी बजात रथे। कइसे? जय जगदीश हरे, ठिनिन, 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 चलत रथे नी। त एती आरती घलोक भुला जही, कोनो मंतर ल भुला जाथे, त वो घंटी बाजथे, तेमे पूर्ण हो जाथे। एकरे सेती बाम्हन मन शंख अउ घंटी ल धर के आथे कथा पढ़े बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बिना घंटी के आरती करबे, शंखनाद नहीं होही, त आरती सफल नहीं। एकर सेती घंटी अउ, हाँ, शंखनाद होना जरूरी हे। ओमे कोई त्रुटि रथे ते पूर्ण हो जाथे। जब गरुड़ ह घंटी बाजथे, त गरुड़ उड़थे, अउ उड़ही तब हवा में वेद के पाठन होथे, ओकर पंख से। हाँ, माता जी की ओर से द्रव्य दान। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ये रहस्य के बात हे। एकर सेती वो घंटी ल बजाए जाथे कथा भागवत मन, आरती पूजा में। ये सुंदर गरुड़ आए लग गे, गरुड़ बइठिस ना, तब तो कन्हैया साज सज्जा, कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धर के बइठ गे। ओला देखत रहय सत्यभामा, कहे लगे, महाराज, हमू जाबो। कथे, मैं घूमे उमे ल नी जात हूँ, लड़ई करे ल जात हूँ। हे नी, उहाँ आगी गिरही, पानी गिरही, पथरा गिरही, बाण चलही, उहाँ ते मईलोगन जात का करबे? कथे, हम जाबोच वो, किहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।